के सुन गड़बड़ हो हालात गे हे गे सुनई ना हे गे होतौ न मुलाकात गे सुन गड़बड़ हो हालात गे हे गे धारा 300 दूल्हा गल हो आपस में हको करनावा गे धारा 300 दूल्हा गल हो आपस में हको करनावा गे हे गे घंटे खोजले चलो देखो पूरा जिला के थानावा गे मिनटे खोजले चलो सिरारी वाला थानावा गे मिक्स बाय शैलेंद्र बाबू। तोहर भाई बाप कैल झूठे अपहरण के सगे बाकी हम हियो के बगली सुनले नीरा तो सगे सुनले तोहर भाई बाप कैल झूठे अपहरण के सगे बाकी हम हियो के बगली सुनल है नीरा तो सगे सुनी लगा हो डरवा गाड़ी के सैरा नवगे सुनी लगा हो डरवा गाड़ी के सैरा नवगे घंटे खोजले चलो सिरारी के थानावगे मिनटे खोजले चलो जेवाड़ा वाला थानावगे माँ प्रतिमा रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा। आधी रातिया के सुनयावा हो घर पर थानावा के इहे सोची पगली ढूकौ नहीं खानावा गे आधी रातिया के सुनयावा हो घर पर थानावा गे इहे सोची पगली ढूकौ नहीं खानावा गे